बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब सुरक्षित होथिन। आज हम अपने सबके बात करवावेला ललियन है रामनगर करारी कछार से और पटना जिला में जो अथमलगोला प्रखंड के जे जिला परिषद के प्रत्याशी होथिन संजू देवी, तो उनका पति होथिन राम नरेश प्रसाद राही उर्फ राही जी। राजनीति में अपन क्षेत्र में राही जी के नाम से प्रसिद्ध हथिन और हर लोग इनका राही जी के नाम से जाना हथिन। इनका राजनीति में भी लंबा कैरियर रहे है, बहुत साल से राजनीति में हथिन। ये अपना लगभग जो छात्र जीवन है, छात्र जीवन से ही राजनीति में सक्रिय हथिन। तो आज हम इनका से अपने सबके बातचीत करवावे ले कि अगला चुनाव में इनका सबके की प्लान है और किस तरह से क्षेत्र में विकास के बारे में सोच रहा हथिन। तो राही जी, अपने के स्वागत है मगधी बेला में। हम अपने सबन के ई मगधी चैनल, मगधी बेला चैनल के सब पूरे परिवार के हमारे तरफ से धन्यवाद है कि अपने ऐसा कदम उठैलथिन, देहात में आके सब लोगन से न्यूज़ समाचार जौर करके अपने प्रसारित करथिन। एकरा चलते हम लोग के बहुत बहुत धन्यवाद अपने के चैनल के परिवार, पूरे परिवार को। हाँ, तो राय जी, पहले बार हम ई जाने ला चाहले कि अपने राजनीतिक रूप से कब से सक्रिय हथिन? हम जी राजनीतिक पार्टी पॉलिटिक्स के छोड़ के पहले हम जिस समय 85 में पप्पू बाबू चुनाव जीते थे, उसी समय से हम ग्रेजुएशन करके उसके बाद हम इसी पॉलिटिकल लाइन में से हम एमएससी 91 में किए। उसके बाद हम पूर्ण रूप से ये मेरा सामाजिक पार्टी बना जनता दल, उस समय से हम बहुत अपने सक्रियता तेज कर दिए और पूर्ण रूप से पार्टी के तरफ से हम सक्रिय रहे। 1991 से हम जनता दल के पदाधिकारी के रूप में रहे। उस समय हम युवा जनता दल के प्रखंड अध्यक्ष हुए। उसके बाद से हम इसी पार्टी में जुड़े रहे और आज तक हैं, इसलिए कि मेरे सामाजिक ढांचा इस पार्टी से मिलता जुलता है, सामाजिक वातावरण इससे मिलता है। गरीब गुरबा को यह जो है पार्टी ज़्यादा सक्रिय होकर बढ़ चढ़ के भागीदारी लेता है, तो हमको अच्छा लगा, पसंद पड़ा। दबे कुचले लोग को उठाने में, आगे बढ़ाने में, शिक्षा को आगे बढ़ाने में, तो हमको लगा कि नहीं, यह पार्टी जो है गरीब गुरबा का है, सामाजिक वातावरण इसमें अच्छा है और हम इसी से आज तक जुड़े हुए हैं। बीच में हम लोग पार्टी युवा जनता दल से हटे, छोड़ के हमको पदाधिकारी बना दिया गया मेन विंग का, जो जनता दल से राष्ट्रीय जनता दल बना। उस समय 2006 में हम पार्टी विंग के अध्यक्ष हुए अथमलगोला के प्रखंड के, जिस समय विजय कृष्ण चुनाव लोकसभा के जीते। उस समय हम अपने प्रखंड से बहुत बढ़ चढ़ के हम लोग को हमारा साथ मिला समाज के, तो हमने 18,500 का वोट से लीडिंग दिया अपने प्रत्याशी को। हमको बहुत सराहना हुआ और हम अपने पार्टी से जुड़े हुए लोग को, समाज के लोगों को हमने धन्यवाद दिलवाने का काम किया। और अब रहलन बात, तो हमारा जिंदगी पूरे अब समाप्त होवे के है, 50 पार कर गेलिए, तो अब न लगा है कि हम कोई पार्टी पॉलिटिक्स के छोड़ के ई पार्टी से दूसरा में जेबे, तो जेबे कि अब एहे में लगल है सामाजिक जे कार्यकर्ता के रूप में जे समाज के चलब बना है। हमरा से कोई ऐसा पोस्ट न बनले कि हम समाज के हम अपन तरफ से कुछ कर सकिए। तो हम समाज से यह आग्रह करबै कि अगर मान लिया जाए हमारे हमारे पत्नी है की सीट है, लेडीजे सीट है, तो आखिर उनका सब लोगन अगर विजय बनावे के कोशिश करथिन, विजय बनैथिन, तो हम अपना जानते भर जितना बनते पटना से लेके प्रखंड से लेके जिला तक, प्रदेश तक, हम अपन समाज के गरीब गुरबा दबे कुचले लोग का जो बात है वो आवाज़ को हम वहाँ उठाएंगे। जो यहाँ कमी रहेगा उस काम को हम वहाँ बतलाने का काम करेंगे, यथासंभव उसको पूर्ति कराने के लिए हम लोग प्रचारित करेंगे, प्रचार माने अग्रसर रहेंगे। जी, तो अगर आप अपने चुनाव जीताथिन तो प्राथमिकता के तौर पर अपने के सबसे पहली समस्या की दिखा है अपने के यहाँ? हमरा ही सबसे बड़ा समस्या है रास्ता के नली गली, जे कि कहीं सफाई साफ सफाई न है। जब से मुखिया बन है सब अपना अपना जात के परिवार के देखऽ है, गांव के समाज के न देख पाबऽ है कि हाँ इनका यहाँ की ई मोहल्ला में ई दिक्कत है, ई मोहल्ला के दिक्कत के पहले दूर करल जाए। तो हम तो बनबै तो हमरा इहे इच्छा रहतै कि हर समाज के जे गरीब गुरबा में जो काम न होले है उ काम के करवावे के कोशिश करबै। नली गली साफ सफाई, पानी के व्यवस्था होतै। पानी अब बनले है अखनी तऽ कोइ नल में पानी न जा है, आ कोई में जा है तऽ खूब जा है, आ कोई बिना पानी नल लगा के अपना बैठल रहे बाल्टी लगा के। तो सरकार के आदेश हलन कि जहाँ भी नल जल वाला सप्लाई न होते वो मुखिया के चुनाव लड़े न देवल जते। तो एकरा में अपने के की लगा कि ऐसा कुछ हो रहा है? ऐसा यहाँ ई पंचायत में न होवो है। ई पंचायत में सब अपने स्तर से न कोई कंप्लेन करे वाला है न कुछ है। हम सब कंप्लेनो करिए एक बार तो गांधी, तो फिर ई नल जल चालू होले, चालू होले तो फिर अपना नल लगा के सब अपन फिर अपना काम कर कोरम पूरा कर दिलके। एक तरह से ई मिली भगत के काम चल रहा है, जेकरा में कि घोटाला भी एक तरह से हो कह सका। पूरा घोटाला है, पूरा प्रदेश ई जी प्रखंड से पंचायत से लेके प्रदेश तक के नल जल में घोटाला ही घोटाला है, कहीं काम के कुछ न है। ये सब खाना पूर्ति है, रुपया का लूट। जल निकासी के भी बहुत बड़ा समस्या अपने के यहाँ है, तो एकरा बारे में की कहथिन? बहुत है ओकरा बारे में। तो हम सब अगर मौका मिलते, अगर समाज जनता मौका देथिन तो पहला प्राथमिकता हम देवे कि हाँ ये नाली नली बना के गली से कहीं पानी का। शिक्षा के मामले में अपने के की विचार है? शिक्षा किस तरह से बदहाली के हालत में है, तो ओकरा पर कुछ ध्यान अपने लोग देथिन? शिक्षा तो हम सब से समझ में आवा है कि गांव घर के लोगन के बाल बच्चा के कुछ हासिले न हो रहे है। आ ई सरकार जब से एलथिन नीतीश जी सुशासन बाबू, तहिया से शिक्षा के स्तर एकदम गिर गेल। कोई गरीब गुरबा के बाल बच्चा पढ़ न पावा है। जा अगर थोड़ा सा कहीं स्कूल चल है भी तो ओकरा में खिचड़ी खाए के लाइन लगा दे, लेकिन स्कूल में जाए के खाली खिचड़ी खाए के बात करे। पढ़ाई तो एकदम चौपट हो गई। तो हम तो चाहबै कि जब हमर सरकार बनतै या चाहे सरकार में हम जहाँ रहेंगे, जब हमरा पावर मिलेगा उस पावर के अनुसार पहले हम शिक्षा पर जोर देंगे। और शिक्षा पर जोर इसलिए देंगे, बिना शिक्षा के कहीं विकास संभव नहीं है। तब अपने के कहे के मतलब होलन कि स्कूल उस्कूल में शिक्षक सब ढंग से न पढ़ा रहा? जी नहीं नहीं, ढंग से पढ़ावे के मौका भी सरकार नहीं ने दे है। कहियो दे दे जनगणना करेला, तो कहियो दे दे मतदाता सूची बनावेला, कहियो कह दे कि पहले खिचड़ी, पहले लाइन में खिचड़ी खिलाइए, तो वह खिचड़िए खिलावे के फेर में रहे सब। 2 पैसा ओकरा कमाई भी हो जाए। 1000 लड़का जतै तो 500 के 200 के खिचड़ी खिलाते, बिल बनते 1000 के। मतलब एक तरह से सुशासन बाबू में करप्शन बहुत ज़्यादा है, जैसन कि राय जी से हमरा बात करके भी पता चल रहे है, और ऐसा तो न्यूज भी आई रहा है कि उस तरह के चीज़ें चल रहे हैं। तो अपने इस पर की कहना चाहते हैं कि किस तरह से ये व्यवस्था के ठीक कल जाए? व्यवस्था ठीक होतन फिर ढंग से, जब तक कि स्कूल में बढ़िया से गार्डिंग न होते, स्कूल के फ्री छोड़ल न जते कि पढ़ाई लिखाई के अलावा दूसरा कोई काम न होवे के चाहिए। शैक्षणिक योग्यता के अनुसार टीचर के ट्रेनिंग होना चाहिए। टीचर को देखना चाहिए बार बार जाके लोग के, जिनका पावर मिले कि हाँ स्कूल में पढ़ाई हो रहे है कि ऐसी ही लफा शूटिंग हो रहे है। लड़कन सब जा है बाहर में खेल रहे है, वहाँ इतना व्यवस्था न है कितना के। अब 1000 लड़का है जहाँ पर 500 लड़का के बैठे के, बाकी सब घूम रहे टहल रहे। ये सब सरकार से हमरा आग्रह रहते कि जो जहाँ है, यहाँ गरीब के बाल बच्चा पढ़ता है, कोई बड़का के बाल बच्चा न पढ़ा है। सब है जो अपना अपना सब प्राइवेट में पढ़ावा है, आ गरीब के बाल बच्चा जहाँ स्कूल में अब तो खिचड़ी खाए ला दिल के तो तनी जाहूँ लगले न तो कोई जा लेकिन पढ़ेबे न करल तो जती कला। यही चलते है कि हम व्यवस्था करबे जहाँ तक बनते, हमरा सबके जितना पावर रहते शक्ति रहते, हम पहले प्राथमिकता शिक्षा पर देंगे। अभी वर्तमान में आप किस पद पर हैं? हम अभी पटना जिला आरजेडी महासचिव के पोस्ट पर हैं, और हम पहले भी प्रखंड अध्यक्ष के बाद हम रेगुलर अभी 3 शिफ्ट से महासचिव हैं। अच्छा, लगातार 3 बार से आप महासचिव हैं। तो सत्ता में आपकी पार्टी तो 15 सालों से लगभग नहीं है, तो अपने कुछ ऐसा कर थी ना कि समाज में कि सत्ता में न हथिन तो दिक्कत होबा है? हाँ हाँ, ना ना, समाज में बहुत दिक्कत है। सत्ता में नहीं है तो समाज में कुछ कर पावे कहाँ। एगो बीडीओ और सीओ तो सब बिचौलिया के बात माना है, नेता के जनता के बात कहाँ माना है को। तो हम तो चाहिए कि कैसू सत्ता में आवे ताकि सब दुर्गुण के हम दूर करिए। तो राय जी बता रहे थे कि जे समाज में इनका काम करे के हौसला बहुत है, बहुत शौक है कि समाज के लिए, शुरू से सामाजिक आदमी रहती ने, लेकिन जब से मतलब सरकार न है तो इनका भी बहुत परेशानी हो रहा है काम करे में। तो ब्लॉक में जैसे बीडीओ से कोई चीज़ कहथिन समाज के लिए तो वहाँ न हो पावा है, सीओ से न हो पावा है, थाना न सुन पावा है बहुत सा बात में मामला, तो ये परेशानी है। तो हम भी कामना करबे और जनता की ओर से कि इनकर पत्नी जी हथिन कर रही राही जी से अभी जे प्रत्याशी होथिन उनका पत्नी, तो जे मेन प्रत्याशी होथिन तो उनका से हम बात कर रही है। तो इनसे पूछा है कि ई किस तरह से चुनाव में अगर जीता हथिन तो जनता के लिए कराथिन, क्षेत्र के लिए कराथिन, अगर चुनाव जीतबहो तो कैसे काम करबहो? कैसे जनता लोग के देख सकते हैं, गरीब गुरिया के सेवा कर सकते हैं, जहाँ पर कुछ होगा जहाँ पर देख सकते हैं सबके। जी अपने कहथिन कि जितना संभव हो तो इतना काम करता थी। हम कर सकते हैं जी बढ़िया सभी बात। को। हाँ, जो भी गरीब उरीब है ओकरा सबके अपना तो ये नहीं करेंगे तो हमको आगे पैसे बढ़ेंगे, जनते के लेकर के तो हम हैं और जनता हम के लेके रहेगा, तो नहीं करेंगे तो कैसे होगा? जी जी जनता के लेके करना ही ना है हमको। तो अपने ई ध्यान रखता थे कि पूरा काम सब जनता के हो जाए, यही ना? जी। संजू देवी से जे प्रत्याशी होथिन जिला परिषद के, तो इनका कहना है कि जितना भी हमारा क्षेत्र में गरीब लोग हथिन उनका से हम जो भी हमरा मदद होते उनका सबके हम मदद करबे। तो अपने अभी देख रहा हथिन मगधी बेला, अभी हम बात कर रहे राही जी से और उनकर पत्नी जो अभी प्रत्याशी हथिन संजू देवी से, और आगे भी अपने मगधी बेला देखते रहते फिर जब भी हम और कोई बात करबे फिर राही जी से फिर मिलबे, जब चुनाव के अभी जब बारी आ रहे हैं तब फिर हम अपने के बात करबे और बात बतेबे कि किस तरह से ये लोग आगे काम करते हथिन। धन्यवाद।